छौ। वीडियो के आनंद ल जे अंगी। हवलदार आई मुंशी ने झलके जो कखनी एतो। प्रणाम सर। प्रणाम प्रणाम। की हाल छै मदन? हाले चर पूछबे सर की कुछ कार्य में होते। आज के दिन में शराब बंद है, लेकिन फिर भी शराब घरे घर चली रहलो छै। जेकरा पर अपना सब ध्यान केना दै छै? अपराध चरम सीमा पर छै सर। कहाँ छै चरम, कहाँ छै सीमा? मजाक के वक्त नहीं है सर। अपने थाना में जे चौकीदार छै ने, जे मुखबिर के काम करे छै, ओकरा नकेल कसे काम करिए, नहीं तो हम आगू एसपी साहब के पास जेबे। एसपी साहब तक जेबो। जय हिंद सर। की एकरा चरम पड़लो छे, गरम काम काज नहीं छे, चलो आबे। जा जा डीएसपी लगो जा या एसपी लगो। ठीक के जे सर। हाँ उ जे बंद करलन छिए ई उनके पत्नी छके। साहब साहब उनका कोई गलती नहीं छे, उ तो सुबह सुबह टहल गेल रहे खेतों पर। हवलदार जो चाय लोन करक चाय लोन है तनटा देरी सही। जी साहब। मुंशी जी आज तोरा छुट्टी। जी साहब। हाजिरी तो लागिए न गेलै। जी। बोल तोरा की खातिरदारी करियो? बड़ी गरीब छिए, ओकरो कोई गलती नहीं छै, ओकरा तो झूठो फसेलो गेलो छै। छोड़ दो कुछ न करे, जो तो सुबह सुबह खेतब गेलो रहे, पैसा कौड़ी नहीं छै साहब। गलती बहुत बड़ो करना छो, किसान के अनाज बहुते चोरैने छो, रंगे हाथ पकड़ैलो छो, रंगे हाथ पकड़ैलो छो, सजा तो मिलबे करतो। साहब छोड़ी दिए ओकरा, अपने के बात मान गई हम। छोड़ी तो देबे करतियो, बात एसपी साहब तक पहुँची गेलो छो। बात रहले बात मानै के, तो हमरा लली की करा पारे छा? बर्दी पे छले भरोसा नहीं रहले ओकरो आशा, बर्दी पे छले भरोसा नहीं रहले ओकरो आशा। हर पल करे अत्याचार हो, वर्दी दागदार हो, वर्दी दागदार हो, वर्दी दागदार हो, वर्दी दागदार। जोरे तोरा कनिये ने बाहर में इंतजार करे छो। My बाप हमरा छोड़ी दिलिए, हमें बेगुनाह छलिए तबे ने। चल बाहर तक तोरा छोड़ी दे छिए। देख कनियन पुतला के ध्यान रख, समय बड़ा खराब है। My बाप अपने बहुत मेहरबानी कर लिए, हमें कुछ महीना से परेशानी में छिए। साहब ये हमरो पत्नी के, एकरा HIV AIDS छे। साहब जी, साहब जी की भेलै? साहब जी, साहब जी, साहब जी की भेलै? साहब जी, साहब जी, साहब जी अपना की भेलै सर? अपना करक चाय ठंडा होलै छै सर। सर अपना करक चाय ठंडा होलै sir. Sir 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 होश में आइए सर, की भेलै अपना सर? सर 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 अस्थिर रहिए ना, अस्थिर रहिए ना सर। सर अपना की भेलै सर? सर सर अभी आपने देखा किस तरह एक लापरवाह इंसान के कारण वर्दी दागदार हो गया। इस अवसर FIR दर्ज करने से मना नहीं कर सकते। ऐसा करने पर उन्हें 6 महीने या 1 साल की सजा हो सकती है। भारतीय दंड संहिता 166 के तहत इस फिल्म के माध्यम से किसी की भावना को ठेस पहुंचाना नहीं चाहते, बल्कि इस फिल्म के माध्यम से समाज की बुराइयों को उजागर करते हैं। जय हिंद, जय भारत। जय अंगिका। अपना सबके हमें प्रणाम करे छियै। अपने अगर वीडियो पसंद आबि रहल छै तो चैनल के जरूर सब्सक्राइब करबे, लाइक करबे, हो सके त अपना दोस्तों में यारों में शेयर जरूर करबे। जय अंगिका, जय जन प्रदेश।